सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पश्चिम बंगाल में तृणमूल लगौलक हैट्रिक, ममता दीदी अकेले दम पर भाजपा के देलन नीमन पटकनिया। असम में भाजपा के त केरल में एलडीए के दोबारे सरकार बनत। तमिलनाडु में डीएमके त पुडुचेरी में एनडीए के सरकार बनत। ई बेर चुनाव में सबला बेसी घाटा केकरो होयल तब ऊ कांग्रेस हे। 14 सीट पर होयल उपचुनाव में सत्ताधारी दल सभे जगह मारलन बाजी। अपन राज्य बिहार में 24 घंटा में भेटैलन 13,534 कोरोना संक्रमित। 24 घंटा में मरे वाला के संख्या 97 तक पहुंच गेलक। एमबीबीएस आउ नर्सिंग के छात्र छात्रा लगावल जा सका हथन कोरोना ड्यूटी पर। आजकल डबल किराया देला पर भी न भेटा रहल हे एयर एम्बुलेंस। पीके माने प्रशांत किशोर जौन चुनाव रणनीतिकार हथ, अब चुनाव प्रबंधन के काम से लेतन संन्यास। ऊ कहलन कि अब ऊ आसाम में परिवार के साथे चाय बगान लगौतन। केंद्र सरकार सुप्रीम कोर्ट के बतौलक हे कि 18 साल से 45 बच्छर के आदमी सभे के कोरोना के टीका लगावे लेल 122 करोड़ टीका के जरूरत होय। शोषित समाज दल के राष्ट्रीय अध्यक्ष रघुनीराम शास्त्री के गांव बिरहारा में उनकर याद में शोक सभा आयोजित करल गेल। बिहार गौरवगान के लेखिका चर्चित साहित्यकार पद्मश्री डॉक्टर शांति जैन के मौत हो गेलक। फ्रांस भारत के देलक 8 गो ऑक्सीजन संयंत्र। दोसर कैकन देश भी भारत के कर रहलन हे ई महामारी में मदद। अफगानिस्तान के राजधानी काबुल में कैकन गो टंकर में आग लग गेल। एकरा में 7 गो आदमी के भी मरे के खबर है। इजराइल भारत के यात्रा पर लगा दिलक है प्रतिबंध। आईएसएस से 4 गो अंतरिक्ष यात्री धरती पर लौटलक। ई अरबपति कारोबारी एल मस्क के कंपनी स्पेस एक्स के यान है। उत्तर कोरिया के तानाशाह एक बार फिर से अमेरिका के दिलक है किदड़ भपकी। गया मगध मेडिकल कॉलेज में एगो मरीज के मौत पर लोग हंगामा कैलन आउ कॉलेज में तोड़फोड़ भी कैलन। नाइट कर्फ्यू के उल्लंघन में गया जी में धरायल 17 गो ट्रैक्टर। नीमचक बथानी के धनमुहा गांव में आग लगे से 4 गो घर जर गेला और 12 गो मवेशी के भी जर के मरे के खबर है। समाजवादी लोक परिषद पार्टी गया जी के पंकज कुमार मिश्र के राष्ट्रीय प्रवक्ता और मुकेश कुमार के राष्ट्रीय महासचिव पद पर नियुक्त कैलक है। ये जानकारी पार्टी के अध्यक्ष हिमांशु शेखर दिलका है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में बटलर के शतकीय पारी से राजस्थान रॉयल्स सनराइजर हैदराबाद के हरौलक त दिल्ली कैपिटल पंजाब किंग्स के 7 विकेट से हरौलक। जोस बटलर 64 गेंदा में बनौलन 124 रन। श्रीलंका और बांग्लादेश के बीच दोसरका टेस्ट मैच के अंतिम दिन लगभग श्रीलंका जीत के कगार पर खड़ है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 4 और 5 तारीख के आसमान में आंशिक बदली छैले रहा, कहूं कहूं छिटफुट बारिश भी हो सका है। मौसम के ही बदलाव से बचते, साथे साथे कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोते और हाँ वैक्सीन जरूर लगाते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।